दूध वाला जब जंगल में सोत रहल तो ओकरे ऊपर एक नागिन बैठल रहल जवन की ओकरे ऊपर से जाए के नाम ना लेत रहल। डर के मारे वो एक कटोरी दूध दे दन। दूध देते ही नागिन ओकरे ऊपर से उतर जाली और सब दूध पी जाली। दूध पीते ही नागिन ओसे चल जाली। नागिन के जाते ही दूध वाले की जान में जान आवाला। कुछ दिन बाद दूध बेचत बेचत ज्यादा थक जाला और वहीं पेड़ के नीचे फिर से सो जाला। नींद खुलते ही देखला कि ओकरे सामने वह नागिन बैठल बा और एक कटोरा ओके फिर से दूध दे देला और नागिन पी के फिर से उसे चल जाली। अब नागिन रोज रोज ओकरे पास आवे और एक कटोरा दूध पिया और उसे चल जाए। एक दिन नागिन दूध वाले के बहुत ज्यादा इंतजार कैले के बाद भी दूध वाला ना आवाला। तब वो अपने असली रूप में आ जाली और अपन रूप बदल के उन दूध वाले के खोजे खातिर चल जाली। आगे जाके देखेली कि दूध वाला खून में एकदम लथपथ बा और दूध भी वहीं गिरल बा। जे के देख के वो रोवे लगेली, लेकिन देखेली कि दूध वाला जिंदा बा। फिर उससे कहले कि हम वह नागिन के जे के तू रोज दूध पियाता ला। आगे देखे खातिर पार्ट 2 कमेंट करा और हमारे चैनल सब्सक्राइब करा।